जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। जिला पंचायत बलौदाबाजार के पास म खुल गे हे गढ़ कलेवा, जिहां छत्तीसगढ़िया ठेठरी खुरमी, भजिया चीला, रोटी टमाटर चटनी, छत्तीसगढ़िया खाना मिलथे, जेमा जिला के सब्बो अधिकारी कर्मचारी मन खाए बर आथे। सबला अच्छा लागिस के बलौदाबाजार जिला म गढ़ कलेवा खुलिस, जिहां सब्बो प्रकार के छत्तीसगढ़ी व्यंजन खाए बर मिलथे। इहाँ यदि सुने हो ना, त दिव्यांग मन ला एक योजना के तहत हमर छत्तीसगढ़ी खाना पीना के, ठेठरी खुरमी के नाश्ता पानी बना के खवावत हे, त हमन आए हन खाए बर। मैं ह पेंशनर हो गे हंव। हाँ। कइसे लगिस हे आप मन खाना उना खाए? अरे, मोला भी अच्छा, हमर घर में तो वही मन बनथे। अरे, हमन गाँव देहात के आदमी मन रहेन गा, शहर में आ गे हन, त हमन शहरी ला नोहन दाऊ। बासी रोटी खवइया हन, ठेठरी खुरमी। अब ठेठरी खुरमी तो हमर जनम याद के गा, हमर परंपरा में हे छत्तीसगढ़ के गा। हर तीज त्योहार में ठेठरी खुरमी, अइरसा, ये सब ला बना के खाथन गा। और मोला बहुत बढ़िया लगिस हे कि यहाँ किसम किसम के हमर जेन छत्तीसगढ़ी व्यंजन हे, चीला, फरा, अइरसा, ठेठरी, खुरमी। हमन रायपुर जान कभी तो गढ़ कलेवा एक रहिस हे, जेमे ये सब हमर छत्तीसगढ़ी व्यंजन मिलय। और बहुत हमन ला खुशी के बात हे कि ये भाई मन ह बहुत ही अच्छा तरीका से प्रस्तुत करत हे, जेन हमर छत्तीसगढ़ के ठेठरी खुरमी हे, चीला हे, अइरसा हे, बोबरा हे। मैं देखत हंव त बहुत बढ़िया लगत हे कि ये मन ह हमर जेन खान पान हे, ओला अपन प्रयास से संरक्षित करत हे और ओला ये मन प्रचार प्रसार करत हे। तो ये हमर लिए बहुत अच्छा खुशी के बात हे कि हमर ये जिला में हो। मैं तो कहिथंव सरकार से एक ठो निवेदन हे कि प्रत्येक जिला के शासकीय भवन में अइसने हमर छत्तीसगढ़ के खान पान ला प्रोत्साहित करे बर हर जगह सरकार अनुदान दे के, मदद दे के हर जगह खोलय, ताकि हमर छत्तीसगढ़ के जेन खान पान हे, वो देश, प्रदेश और पूरा विदेश में एकर पहचान जावय, एकर नाम होवय। यही मैं सरकार से भी विनती करत हंव।